जय भवानी, जय सेवालाल, संत रामराव महाराज। तम देखरेचो नगारा भवन यूट्यूब चैनल, जाधव राजू, राजाराम तांडा, मंडल कांगटी, तालुका नारायणखेड, जिल्हा संगारेड्डी। प्रथम पुण्यतिथि तेरवी कार्यक्रममु बंसी जाधव स्वर्गवासी। प्रथम पुण्यतिथि कार्यक्रममु 24 तारीख 6वा महीना 2026 साल, शक्तिनगर, जिल्हा कामारेड्डी। भजन करी रामराव महाराज, सावरगाव, सावरमाळ, मंडल देगलूर, जिल्हा नांदेड। जय भवानी, जय सेवालाल, संत रामराव महाराज। केवढी उलोली? म्हणून सेन भार काढ। जना भगवान कच। हा। विजळी जे छ विजळी। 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 हा। कनाई तो दकाई जु कते नाही जको? दकाई नाही। गी कते जको? हा, हा। वाजी जको? वाजी जको दका, चमको करज। चमको किदी जको? हा, दका। पण चमको किदी जु आपणो जीवन छ, आपणो शरीर छ। वा, वा, वा। आयोच केवढतीन जावच केवढ जको ई मालम छेनी। छेनी, छेनी। आणि ई जे तम खुंदरे जो, ई तम जे तमारे ऊपर पडो छ, ई जे तमारे सारा छ। हा। ई हमारो स्वर्गीय काका, ओरे नामेरो, हा, साक्षी केतानी तमार पगेर चरणेरो स्पर्श हियो। पहिला ना तमार मातेरो स्पर्श हियो। हा। आणि बादेम तमार पगेर स्पर्श हियो। शाबाश। ये विष्णु शास्त्री नामोलीरो कारण लागच। हा। आणि आपण आज जे जागर कररे छा। हा। आपणे जागर आज आपण तमारी कतराई जर देव नाम लिदे, तम कतराई जर भगवंतेर चिंतन किदे, हा, तो वो हाक पूछे नी। पूछे नी, पूछे नी। केन? उतार काका। जीव आत्मान हाक पूछे। हा। आजेर हाक पूछाय सारू। केन? आधार चाय। हा। निदान गरुड पुराणेर दोई रेणो। हाव नी। वेदे शरीर दोई रेणो। हाव नी। नाशिकेतेर दोई रेणो। शाबाश। काई जर न मळो। नहीं तो बुद्ध गयार दोई रेणो। काई जर न मळो। हा। तो जको काई आपणेन केगो छ वोर दोई नाम लेणो। लेणो। जना ये फुलेरो उदार। हाय। वोर सारू कचू। हा। गुरुर परम, गुरुर विष्णु, गुरुर देव महेश्वरा। गुरु साक्षात परब्रह्मा। तस्मै श्री गुरुवे नमः। तम बेटे जको गुरुजन। हा। तमार पगे पर्या मातो मेलू छू। हाव। तमार सेवा करेन आज हुबरगो। हाव नी। तमारो दास केताणी ये गादी पर हुबरगो। हुबरगो। ये गादी पर हुबरेर वेळेस पहिला सोगन खाणो लागस। कसेन? ये गादी पर हुबरेर। अब तम से सोगन खान हुबरे गो। सोगन खाणो लागस। हाव। सद्गुरु कन जायेर बादेर माई। हा। संसारेर सोगन खाणो लागस। वा, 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 वा। वाया करेर वेळेसेन। जना। बामणेर हातेम हात देर वेळेसेन। जना। सोगन खाणो लागस। हा। तांडरी करलेर वेळेसेन। हा। सोगन खाणो लागस। अरे। कोण कसे सोगन तांडरी करले? घरेर पाळे निगरार लोक सोगन खारे कोई? आजेर भानगडीम कुणी तोन काई? जना आपण दोय जणार हात एकेम एक घालतानी उपरे जे दोरा बांधच न? बांधच, बांधच। सोगन छू। हानु भाई। हा, ई कळेनी आपण अंदाजे बराबर। हा। हमारा मजाक करेचा, करेचा। शाबास। ये सोगनेच घणी आपण। सोगनेच आहे। पण आज जे गादी पर हुबे छा। हा, बाबा। येर सोगन कोई कुणस छ? कुणस छ? येर सोगन काई छ? हा, बा। ऊ फक्त मारो भीतेन चलाय जको ज्ञानेश्वरेन कळी। कोण कळी एकले? हालियान बोलाय से के ज्ञानेश्वरेन कळी। कळी, कळी। पिलू। 1400 वर्षेरे डोकरान। हा। जन्म दिनो जेन कळी। हा, हा। केन ऊ क्यो? काई क्यो? अलंकावती पुण्य भूमी पवित्र हो। तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र। बक्कळ सोने सरीको आटो छ, पिसान लियाय। हा। पण बाईन आटोर बाटी करेर मालम छेनी। काई करी बाबडी? हा। आटेर फायदो हियो? हे नी। गिरणी बरोबर कोनी ती के? गिरणीर बदनाम करणार। वोर सारू क्यो ज्ञानेश्वर माऊली, अलंकावती। हा। अलंकार वापरो। वापरो। ये जागेन। हा। तम जे खुंदरे छो नी। हो ना। ये ना। हा। अलंकावती पुण्य भूमी पवित्र, येन भूमीन पवित्र करेर छ। करो, करो। गवतर का मारेन लगाड जाऊ मासिक महाराज आपण? कुणसी जर ब्राह्मण आयो, कुणसी महाराज आयो, कुणसी साधू आयो। हा। आपणे घरेम जर कोई एखादी कारण हेगो विये। हा। छिपा छापी हे गवतर मारो। मारो। कसे सारू? छिपा छापी निकळ जाय सर। पवित्र करे सर। हा। छिपा छापी निकळ जाय। हा, પછી कळो कोनी। वाळ छू निकळ जाय। का निकळे नी? कोण पवित्र करे सारू। हा। केन केऊ जो अलंकावती पुण्य भूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र। वा, वा, वा। वत्त नांदच बजू। हा। आपण जर अशुद्धीपणेती जर रे, हा, नांदेनी। नांदेनी। भजन आपण कर सको छो तम। हा। तमार भजन आम सांभळरे छा। सांभळरे छा। आज भाग्यवान छा। हा। तमारे मुंडाग मासिक महाराज श्री को मनक्या बेसन भजन सांभळणू। हा। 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 तमारे मुंडाग हमार बंसी भिया, जिरग्या तांडरो बेसन भजन सांभळणू। हा। डोकराचे खब्बी। हा। हमार बोंडू भिया भजन सब बेसन सांभळणू। सांभळणू। वदुर लालार मारवी हाडका कनेशी आवगे, मै तमार सांभळणू। सांभळणू। हम भाग्यवान छा। हाव नी। अब हमेन भजन मळी ई हमार नसीब छे। छेनी, छेनी, हाव। तरी पण तमार सांभळरे छा। हा। तम हानोज असे प्रकारेती असे मिठे बोलते जाओ। हा। जास्तीत जास्त प्रयत्न करन कुणसी जा कुणसो भजन बोलणू। हा। ई अभ्यास करते जर जाय तो तमार सरीकेर पगे पर मारो मातो रिये। वा, वा। आस अपेक्षा करतानी मार काकार सेवान सुरुवात। करे। जेरची देव देव वसता है। ओरी संगत मन घडो दा। जेरची देव देव ओरी संगत मन घडो दा। जेर ध्याने म देवा वसता हो। वा, वा, वा। भजनेरो बोल केरोच। हा। भजनेरो बोल सांभळो बाप। काय को? जेरची देवा देवा वसता है। ओरी संगत मन घडो दारा। एखादी छोरी बाई तम याडी, अब तू छेनी आछे कुवारी शी तम डोकरी हेगी जो। हा। वाया किती जना कनाई तो एकी काई तम। काय की? दारू पिवाळो धणी मळेत गेन। वो तो जन्नात मर मर की नी देखना। कसो करे? कती लगोल रात आणि कुटू करीवाळो मळेत गेन नवस किती काई कोई तई। कसे नवस करे बापड़ी? कसो शब्द छ मार ज्ञानेश्वर माऊलीरो। हा। जेर ते माई देवा वसत रे। हे मा देवा बेटो। देव वसे चित्ती। हा, त्याची। तयाची घडावे संगती। हा। आपणे घरेर शेजारी बी जर घर रियो, हाव नी। तो लगडलो घर न रेणो। हाव नी बस। धोको करच एकदा। करच, करच। कारण का कालेन मोदी आयो तो मार घरन। कसेन? नरेंद्र मोदी। काय तार ससरो छ काय? बोलेन आयो तो। हा। केरो मन। केरो। महाराज। महाराज। बाप दादा रिवाज न छोडणो। न छोडणो। लारे तियारी जको रिवाज पकडन चालणो। चालणो। मग क्यो तार बाप काय करतो तो? ओर बाप इडली वेचतो तो। चा वेचतो तो। हा। बस तू बी चा वेच नी। अब मोदी हेगोच नी कुवेची येऊ। ए। ए। जेरती देवा, देवा वसता हो। हे मा देवा वसता हो। देवेरी संगत चाये तो। वा भाई वा। ये मारे काकारे चित्तेर माई देव वसो। हा। ये काकारे चित्तेर माई देव वसो। वसो। केन येन संगत ये वारकरीर मळी। हा। कई जाग भजन किदे जाऊ मासिक महाराज आपण। किदे जा। कई जाग भजन किदे जा। हा। कोई तोई एक तोई भजन्या माई लगडली वात कोचे से। रे नी। हनू नी कच कोनी। कच। कत्ते। हा। पण आज समी सांजेती देखरो छू मान बेटो जनाती। हा। कोई तोई भजन्यार मुंडेम तो जरा खांडी बेकार वात आणू। कोनी आरी, कोनी आरी। कोई तोई बेटे जको तोई हानुकार तोई केणू। हा, हा। मिठे दाग, मिठे दाग, जेन जशी कळी वशी वाते केरे ही। वा, वा, वा। ई संगतीरो परिणाम। परिणाम छे। दुसरो छेनी। छेनी, छेनी। संगतीरो परिणाम। हा। ये हमारो काका कधीतरी परमार्थेर कामेन लाग मेलो जको चीज हेती। हा, हा। अब एक बात ध्यान आवी ती ध्यान भुला जाय मन। केद, केद, काई। ये आजचे बेटी जको मारी माता भेने। हा। ये कोईतरी मार काकीन ऊ माळ काढेन लगाडी। हा। ऊ माळ पंढरपुरेन ला मेले हमारी इदी करे। लावे, लावे, लावे। म क्यो कशेन माळ लायचो ई? जोडपा छ क लागो, मंगळसूत्र। मंगळसूत्र छ क लागो, ई कशेन काढे? हा। म दकाळो येंदून ई मंगळसूत्र केन कच। हाव नी। ये जे वाया करे करा, तमार जे आपण माटी तांडरी केरे छाये। हा। ये आदरेटी मळे जको छा न आदरेटी छुटेवाळ छा। शाबाश। आपण तो एक जाणा मरेवाळ छा काई? मरा नी। मळेच आदरेटी। हा। माटी मस्ती बावगी। हा। ये छोरी बी जरा वळवळ करे लागी ना वाया किदी। करना के। हं? हा। अन जरा तमारो वळवळ संप गो किदी। ऊ कत मर जाय नी कत मर जाय पतो। छेनी। पण जेर नामेर मंगळसूत्र छे। हा। जेर नामेर मंगळसूत्र छे। वा रे वा। ई केनी काढेरो अधिकार छेनी। छेनी, छेनी। कारण तमेन कळो कोनी की कडा नाकी छु कोनी। हा। कडाई वे तो म काई मत केरो कोनी, पण ये रांग कडाईन माळ कडाणो। हा। तमार घर जर एखादी जुनपान माळ भिये। हा। ऊ माळ लान वजे घालणू अन। शाबाश। पण माळ न कडाणो फार मोटो पाप लागच। हा। केताई तमेन मारो संदेश छे। हा। ई जे मंगळसूत्र छे। हा। ई मंगळसूत्र मारे पांडुरंगेरो छे। वा, वा, वा। पांडुरंग मरिये जना केणू ई। हा। पांडुरंग मरोच काई करी? हा। मरे नी। अब आता तमेन केरो मुद्दो छे। हा। मारो तुकोबाराया। हा। मारो तुकोबाराया जसो हमारो काका चलो गो। चले गो। हमारो काका चलो गो, चलो गो। हा। माऊली। आज यार एकादशीर महत्व कवडा जको के जाऊं छू। केद, केद। निरंजना एकादशी। हा। म्हणजे परबातीती सांजेताणी पाणी सुद्धा पियेनी। हा। सूर्यन परबाती हांगोळी करन जे पाणी पिवच, वोई गंगार पाणी सेवन करन लागती ये पाणीन। हा। ओर नाम एकादशी। शाबाश। अन ऊ एकादशीर जागर हमार काकान मळो। वा, वा, वा। अन मरण शिवरात्री दाड मळो। हा। अब आपण गोरमाटीम कचा थावर छ, दितवार छ, सोमवार छ। मस्काना के उंदाडच। हा। ओन काई मारो बंधन छेनी। छेनी, छेनी। पण वो दाड शिवरात्र हेती। हा। शनिवार र। हा। पण तीर्थोदश र। तीर्थोदश हेती। तीर्थोदशेन शिवरात्र र। हा। शिवरात्रेन मारे काकारो मरण र। वा। कोई मनेती ठराय कोनी, काई आपण हानो एकादश छ, एकादशी जागर ठरामा के ठराय कोनी। कोनी ठराय। पण घडनच जागर आई। हा। एकादशी। शाबाश। हा? हा। तम काई जरी किदे, हा। तम कुई जरी किदे, शाबाश। तो मारो काका मोक्षेन गोच ई मार अंतकरणे माहिती, हा। मार अंतकरण कच, अंतकरण। तुकोबाराय केगो बेटीन। केगो। हमार सुनी श्री की बेटीन केगो। केगो। हा? केगो। हमार सुना श्री की बेटीन केगो। हा। भागीरथा रो नाम। भागीरथा रे। आणि ये छोरी नाम सुना छ। सुना छ। आता नामेम फरक छ गेले। केगो। हा, हा। सुना। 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 हेड। एकादशी छडान तार घर आवाळो छु। हानु के दिनो। जिरग्यान आवाळो छु बेटा। हा। शिरा करमेल। वा। के दिनो? के दिनो? आणि एकादशी राजेर ये निरंजन एकादशी केरी छा आपण। हा। ये एकादशी रास्तारी जागर हेगी। हेगी। आणि मारो तुकोबा वैकुंठेन। चले। बाप चलो गो खबर मन लागी रे बाप। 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 खबर मन लागी रे बाप। खबर मन लागी रे बाप। बेटीन केगो। हा। बेटीन केगो। केगो। काय गो? हा। बेटीन केगो, म आवाळो छु एकादशी तार घर बेटा। आवाळो छु क्यो। म जेवणेन आवाळो छु केगो। हा। आणि एकादशी दाड बाप चलो गो, दुवादस छडेन आऊन चुके ताणी। हा। बेटीन खबर लागण्या बरोबर बेटी केला। केला, केला। उमासिंग महाराज। तू वेंडो हे हेगो काई? काई हेगो तो? मारो बाप डगरो केजी। हा। तू वेंडो हेगो काई? वेंडो हेगो काई? अरे मारो बाप आजे ताणी लबाडी वात कुणसी बोलो को। कोनी बोलो। मार बापेर कागद जे लखो जको कागद। हा। तमार सरीक जे वाते करेवाळा पापी लोक पाणी फेके। वा, वा, वा। 13 दाड़ भिजे कोनी कागद। कोनी भिजे। मार बाप। हा। मार बापेन कपटे ती लोक मारे। मारे, मारे। मार बाप कनाई मारो का मारे कियो कोनी। कोनी कियो। वो मारेवाळेर हात टांगे दाबो। हा। मारो बाप। हा। जेर खेत रकाड़ो। ओर। वो खेतेवाळो कोर आताणी मारो मारो बापेन। मारो, मारो। तू का मारो कियो कोनी मारो बाप। कोनी कियो। वसो मारो बाप हेतो। हा। अन मार बापेन मरगो केजी। हानू को केजी कला। मारो बाप एकादस मारे घर छोड़ चुक्यो छे। हा। तू हानू वात का केरो छी, का जा? केरो छी। भजन गोरमाटी लेरो छु चंद्र महाराज। हा। जेर चितेम ए देवा जाधव तमारा घरे। चितेम। तमारा घरे। वसो आवडत आज मन हे। आशा पूरा करनाराईन। ऊज संगत सेन घडना। ऐसे आवडते मना। देव पुरवावे वासना। थावरेती मंगळवार कतरा दाड़ रस चेतन महाराज? थावरेती मंगळवार। चार दाड़ रस। चार दाड़। आज सारी दाड़ो थावर हेगी, डगर गी लार। हा। कतरा दाड़ रेगे? तीन दाड़। मंगळवार।